हाँ तो नमस्कार भैया लोग। तो केकर केकर टूट गइल बा मने दिल काहे से नु आज कल हड्डी नइखे टूटत सारवा है दिले टूट जाता। हमारा तो ये बुझाते नइखे कि प्यार हो कि कोनो नया बीमारी आइल बा। काहे से कि ये भैया जब पहला प्यार होता नु तो आई लव यू टू सारवा 2-4 दिन बीतत तो नइखे ओकरा बाद से आई लव यू थू का बताई हम 2-4 दिन में प्यार के बलात्कार हो जाता है। फिर ओकरा बाद से मुझे दिल की बीमारी है। यही से ये भैया लोग आजकल के है टिकाऊ प्यार देख के बस हम तो इतने कहें कि कौनो लड़की से नचार होखे बवासीर हो जाए बाकी प्यार ना होखे। हाँ मने ए भैया प्यार क के का होई ससुरा 2-4 दिन में पलटी मार देता। फिर ओकरा बाद से ना कहीं हवा मिलता ना कोनो मेडिकल पे एकर दवा मिलता। अपन टूटल दिल लेके घूमत रह आ कहरत रह कि यारे जनुआ हो जनुआ। यही से हम तो इतने कहें कि प्यार मत होखे बवासीर हो जाओ ठीक बा। काहे से कि ये भैया लोग बवासीर के दवा नु मेडिकल स्टोर तो छोड़ी आजकल किराना स्टोर पर मिलता। बस 2 गोली जाए से पहले आ 2 गोली खाए से पहले खा ली आ चकाचौक रही। और यही जो है दिल वाला बीमारी ये तो है बवासीरो वाला बीमारी से भयंकर बीमारी हो गइल बा। सारा दर्द के मारे भैंसा नियर कहरत रह बाकी ना कोनो इलाज बा ना कोनो दवा बा। बस अपना जनुआ के याद क के आँखिया में से भल भल लोल बहावत रह। यही से नु हम कहतानी कि हे राम जी बवासीर हो जाओ बाकी है नौका जौन प्यार होता ई कबो मत होखे।